दादी, इबकै मेरे पेपर खत्म हो जाएंगे, फिर आप मन्नै कौन से स्कूल में भेजोगे? बेटा, तू क्यों चिंता कर रहा सै? तेरे दो दो चाचे रहे, तेरा पापा रहा, जोण से स्कूल में जाणे का जी करेगा, उस में भेजांगे। दादी, मन्नै हॉस्टल में मत करा दियो। ना बेटा, हॉस्टल में भेज्या पीछे म्हारे धोरै के रहवेगा? तू ए तो लाडला पोता सै एक मेरा, हैं? चिंता ना करे बेटा, ना कती ना भेजूं हॉस्टल में तो, और भेजेंगे ना जब भी ना जाण दूं। ना जाऊंगी मैं तेरे पापा नै। हाँ, अरे मेरे बहुत बढ़िया दोस्त हैं। बेटा, इन दोस्तां के चक्कर में ना रहा कर, दोस्त कोई बढ़िया ना होंदा, सारे बिगाड़न के चक्कर में रह सैं। पढ़्या कर बेटा, ध्यान लगा कर। के बतलाओ दोनों दादी पोते? ए बेटी, के बतलाऊं थी, यो रजत न्यू कह सै, दादी, अगली साल मेरा कौन से स्कूल में एडमिशन करवाओगा? वो तो थम जाणो बेटी। रजत भी बहुत सोचण लाग गया पढ़ाई के बारे में, समझदार हो गया। और समझदार तो सही मेरा पोता। माँ। तू कित गई थी? काकी धनपति होरे गई थी। के काम था? ले माँ, चा पी ले। अच्छा, बना ले। मन्नै ही भेजी थी, घी की कही थी, बूझ आई के? बूझ आई, नाटगी वा तो, बोली ना है म्हारे धोरै, भैंस बेच दी उनने। ए बेबे, आपां नै तो नाटेंगी, माँ तो किते जा कोनी लिकड़ के। तो जा कौन सै? मन्नै ही भेजो हो, या भी ना जाती किते। ए मन्नै तो सौ काम हो जा हैं। सौ काम तो हो ज्या थमनै, पर वा तो इसी सै, चाहे मैं जाऊं और चाहे थम जाओ, नाटणा तो सै ही उसनै, दे कोन्या वा घी कदे। फिर तेरी तो सौ पिछाण है, किते और चली जांदी, या तो उसके जाकर उल्टी आगी। तो मैं और कित धक्के खाती हांडूंगी, देखे माँ बात इसकी। फोन ले जाया कर गैल, पूछ भी सकै सै। मेरे पै हाथ में इतना बड़ा फोन लेकर ना जाया जा। ए कोई बात ना, लड़ाई ना करो, मैं जा आऊंगी। माँ, आकांक्षा आवे थी आज, के रह्या? भेज तो राख्या सै छोरा, देखो सांझ लग आ जाएगी। आ जाएगी, घणा ए बड़ा दिन पड़्या सै। भरोसा कोन्या, डट भी जा, के बेरा एक दिन राख भी ले। तो बेटी, गाम जाए होड़्या का तो इसा सिस्टम हो सै, ना भी आण देवें। ले माँ, चा देख, तेरी तेरी ले आई, मेरी ना ले आई। ए भीतर धरी सै, मैं तो माँ माँ की ल्याई सूं, मेरी भी ना ल्याई। फिर ले ले। थारी भी, तन्नै नी बेरा। मैं तो पीऊँ सूं। घी की तो वा नाटगी और ऊँ 2 घंटे लगा दिए, बेरा ना के के बतलाण लाग गई, सिर और दुखण लाग गया। रजत, स्कूल का काम कर लिया के तन्नै? हाँ मम्मी, कर लिया। और कित हांडे जा तू, मन्नै बेरा ही कोनी तेरा। कित ना, दोस्तां कन खेलण जा रहा था। देख ले, तेरा दोस्त दोस्त दिखै सै, घर कोनी दिखदा इस छोरे नै। दोस्तां का तो पैंडा छोड़ दे बेटा, सुण गी? और पढ़ाई में ध्यान दे ले। मैं तो न्यू कहूँ सूं, आजकल फैशन सा चाल रहा है हॉस्टल में घालण का, इन्नै भी खंदा दो। हम्बै, खिंदा दे हॉस्टल में, उड़ै ना भेजूं। मैं कोनी जाऊँ हॉस्टल में, मेरे दोस्त अड़ै। ठीक सै, हॉस्टल में ना जाणै तो घर में टिक्या कर, ठीक सै? टोह टोह के ल्याणा पड़ै तू। ए टिक जाएगा, क्यों कांस करै छोरे की जान नै, जा काम कर ले तेरा। चल आज भीतर रोटी खा ले तो। दोपहर की सांझ नै रोटी खाओगा, सांझ की सवेरे खाओगा, यो ही ढंग सै इसका। टाइम तो दिया करो घाल के। तीन तीन गडल ना घरी, ये छोरा हांडे जा न्यू ए। कौन ना दे, सब घाल घाल दे इसनै, इसका मुंह कढ़ाए रखा है। ठीक सै, मुंह कढ़ाए रखा है। इसकी संभाल करो तो ये बाहर हांडै ना कोन्या गलियां में। ये के करण लाग रहे सो? माँ। हाँ बेटा। तन्नै बेरा मेरा प्रमोशन हो गया। अच्छा रे बेटा। हाँ। बहुत अच्छी बात सै या तो। हाँ माँ। फिर देख लो, कती ए शर्म ना है, सूखी सूखी खुशखबरी दे है। नू कोन्या कि मैं मिठाई का डब्बा किमे ल्याऊं। फिर यो तो तेरा ले, भाभी भी आ गई, बैठ जा भाभी। मिठाई किस खुशी में खाण लाग रहे, मन्नै भी दे दियो। भाभी, मेरा प्रमोशन हो गया नौकरी में। अच्छा, हाँ। कितनी बधगी तेरी तनख्वाह? 3-4 हजार रुपये तो बढ़ी है। ठीक सै बेटा। हाँ। भगवान नै सुथरे दिन दे राखे सै। अर तीनों भाई मिलकर रहो, गली मोहल्ला आले भी जळै सै थारे तै तीनों भाइयां तै, अक इनकी बंधी बुहारी क्यूकर सै। अच्छी बात सै बेटा। अर तू? सही है मम्मी। के लापसी सा मुंह करे खड़ी सै, तू लिया मिठाई का डब्बा तो। ए माँ। ए माँ, रुक जा। लापसी सा मुंह तो करे रही है, लापसी बना लेगी आज तो। लापसी किस में बना लूंगी? बिना घी के पाणी में बना लूं? हाँ, या गई थी, तू कड़ै गई थी? वाह बात, घी आली तसल्ली करण गई थी, होगी तसल्ली। तन्नै बेरा था लापसी बनाणी है, घी लेण गई थी। फिर के हो गया, वो तो कई दिन की तैयारी चाल रही थी, ले घी मिल जा तो किमे घाल ल्यां। भाई मेरे तै इन बहुआं का सौदा समझ में नहीं आ रहा, तीन सै, आड़ै बैठूं सूं तो एक बाहर पावै सै। आए माँ, एक आवै सै तो या दूसरी चली जा तीन तो सै तेरै, फिलहाल तो दो ए सै घर में, वा तो आण लाग रही है। फिर तीसरी भी इसी है थारे बरगी, वा के थारी बाण कोन्या। सुनो, वे तो बेरा ना कद तक आवेंगे, थम जाके एक बार खेत संभाल आओ। ठीक सै माँ, मैं जा आऊँ खेत कानी। ठीक सै बेटा, आज घरां सै तो संभाल्या जाके जा। और मैं हलवा बना ल्यूं सूं, आ जाइयो थोड़ी बार में। ठीक सै, तो तू हलवा ही बना ले, मैं बाहर बैठ्या हूँ, इतने खा के चल्या जाऊंगा। ठीक सै। ठीक सै, इब न्यू बता दिए कितना घी चाहिए, उतना ही दे देगी वा। देख, मन्ने बुझे है, जाण जुकर तो मैं रसोई का सारा काम संभालती हूँ। थमने ना बेरा घर में कितना के लागे सै। फिर के हो गया बूझ ली तो? माँ, तू बता दे। क्यों? माँ ने जरूर बेरा। माँ ब्याह पीछे माँ तो रसोई में ना बड़ी सै। ए बेबे, फिर वाए बात है, हिसाब तो मन्ने भी कोन बेरा, मैं किसकी चम्मच नाप नाप के गेरू सूं। फिर थम दोनों लाग री करण ने, माँ ने के बुझो हो, माँ के बताओगी? कर लियो, ले आओ कितना चाहिए है। 10 किलो की कह दिए जे मिल जा तो, चार पांच घर में राख ल्यांगे अर किमे एक का लाडू घाल ल्यांगे। ठीक सै, मंगा ले। ठीक सै, तू ले आओगी कि मैं जाऊं? थमे चल जाओ, मैं ना जाऊं कित्ते भी, जब खुदे बात करके आई सै तो मैं हलवा बना ल्यूं इतने। क्यां का बनाओगी? घी तो ल्या दूं पहले। ठीक सै, तो मैं डोली ल्याऊं सूं। तेल में बना ले। देख किसे मजाक करे। तावल लाग रही सै। तेल का घी आपां खावांगे के? आजकल तो बिहारी भी ना खावे तेल का वो हलवा। तू भी तोतली हो ली, तेल का घी। मैं तोतली तो तेरा पोता ने कर दी, कित सै वो? तू ध्यान तो राखती कोनी उसका। मैं तो सारा दिन उसका पाछा पाछा रहूं सूं बेबे, मेरे तो पां दुखण लागे, मेरा बस का ना सै संभाल। फिर मैं कहूँ थी हॉस्टल में घाल दे, जब तो उसकी मेर लेकर न्यू बोली ना, बालक सै, उरे रह लेगा छाती तले। बेबे, मेरा बस का ना सै वो, अपणा ने संभाल कर राख्या कर। अर तू तो उन दोनों तै बड्डी के होगी, तू मेरी ए सासू बनण हो रही है। क्यां की सासू बन गई मैं? राह सिर की बात कहूँ तो नू कह दे सै, अक मेरे तै बड्डी होण नै हो रही सै तू। और के, किमे बूझ ल्यो तने, उल्टा जवाब दे सै हर एक बात का। ठीक सै माँ, तू न्यू कर, मन्ने लिख के बता दिया कर डायरी में। अक सबेर तै सांझ ताई कितना बोलना है, क्यूकर बोलना, मैं तो वही बोल दिया करूंगी तेरे आगे। अच्छा, इसी पढ़ी लिखी होंदी मैं, तो आड़े खाट पै धरी पाऊं, के बेरा कड़ै अफसर लागी पाऊं। फिर के हो गया? इबी तू अफसर सै म्हारे पै, अफसर तै घाट सै के? घाट तो कोन्या, पर तम बणा द्यो के नू रह गई तो। ठीक सै, छो महीना आवे, मैं तो न्यू कहूँ थी, थोड़ा तू भी धमका दिया कर रजत ने। ले मैं उसके गेल काम करवा दूँ हूँ। और वा नू कह सै डोली, डोली में के 10 किलो आवे सै, वो ड्राम सा मांज दूँ हूँ। उसने बेदिमाग की ना बेरा सै, जा, जा के ठा ले, वो ठा ले, यो ड्रामी छोटी, उसमें ले आइए। ठीक सै, मैं ले आऊंगी, तू तो जा कोनी। मेरे तो ना हांडा जांदा बेबे, थम करो अपना, तीन तीन रही, ये मैं हांडे जांगी थारे आगे आगे। माँ, राम राम। हाँ, राम राम बेटा, आ गया? लेट रही है, तबीयत तो ठीक है के? तबीयत तो ठीक सै बेटा। पाए लागूं माँ। हाँ, भला हो बेटी तेरा। बैठ जा, ले चाह बनवाऊं। बैठूं ना माँ, सिर में दर्द होवे, सोऊं मैं। अच्छा। हाँ। घर ने ठीक सैं के सारे? ठीक सैं, और क्या होवे था? ले माँ, मैं भी जाऊँ एक बार, यार दोस्तां की बर्थडे पार्टी है, तो उठै बुला रख्या है। हाँ बेटा, गाम तै आया सै, दो घड़ी बैठ जा। बर्थडे पार्टी जरूरी सै के माँ धोरे बैठना जरूरी सै? ना, उन यार दोस्तां का फोन आ गया, मैं थोड़ा न्यू कर रहा था कि एक तावला करके आ जाइए। तू शुरू तै लेके इब ती यार दोस्त ए खत्म ना होए सैं तेरे, सुन गई? टिक जा ने चलाई तो। के करां माँ, जाणा पड़े, उन ने भी संभालना पड़े। हाँ, तन्ने घणे संभाल के जा सब वो। फिर के करां, तो किमें तो संभाला हूँ। ये आज इब जाया हूँ, बस थोड़ी देर में आ जाऊंगा उल्टा। ठीक सै, जा आ, अरे लटूरिया ने कटवा लिए। ना, कटवा ले आण ने तो यू। टोक्या कोनी के तेरे सुसराड़िया ने तू? ना, कोन टोक्या। यो छोरा भी कदे नहीं सुधरा। के हो गया माँ? आजा, के हुआ था? अर देख, हलवा खा के किसी की बैठ गी चुपचाप, बताया भी ना किसाक बण्या है। ए, बैठी कित थी मैं, जब तो सुत्ती पड़ी थी। फिर वो हलवा का गैल हो रहा था। किसी सोच में हो रही है रे माँ? के सोच में हो रही सूं? वो छोटनी आई थी, मिली नहीं थमने? ना। कब आ गई? कई बार होगी उसने तो आई ने, कमरे में बड़गी जाके अपणे। तन्ने कही कोनी के हम घर ने सां। उसने बेरा कोनी, शुरू तै दिमाग उसका इसा है, अर थम के बावली सो, थम मिल आओ जाके ने। ठीक सै, हम मिल ल्यांगे आप्पे। कोई बात ना, हाथ की पांचों आंगली एक सी ना होया करे। घर परिवार में कोई तो इसा स्वभाव का भी होवे है। बेटी, इसा स्वभाव भी नहीं होना चाहिए, जो घर परिवार में जमा ए ना बोला बतलावा। आए माँ, तेरे तै किमे कह दी के उसने? मन्ने तो के कहवै थी बस। कह तो के थी, उसका व्यवहार ही इसा है। कोई बात ना, शहर में पली बड़ी है माँ, इतना ज्ञान कोनी उसने। आए, शहर की थम कोन्या। फिर भी माँ, गामां में भी रहण लागे थारे घर के, शहरां की ए होगी, थमने भी तो होगी इतनी नॉलेज। ठीक सै माँ, वो कहा नहीं करे, जितनी अक्कल हो ना उतनी काम आया करे। ये मेन बात तो या हो, माँ शिक्षा दिया करे, उसी लिया करे बेटी। इसकी माँ दे सही से संस्कार, तेरी सासू की सेवा करिए। कोई ना माँ, तू रही। जेठानियां गेल रहिए, बेरा नी। फिर माँ तन्ने के कमी सै के, एक है वा, अक तू उससे पर डिपेंड है, दो दो बहू और रही तेरी सेवा पानी करण ने। ए सेवा पानी तो बेटी घणी ए करो, भला हो थारा, पर न्यू है दिमाग में तो बैठी रहे बात बहू की। फिर घणी दिमाग पे ना लिया कर, बीमार हो जाएगी। अर हलवा नै बता दे इसनै बनाया था, इसका न्यू हो री सै किसाक बण्या, किसाक ना बण्या। ए बेटी, बढ़िया बण रहा था हलवा तो। कोन्या माँ के दिमाग में टेंशन हो री है, ना बतावै ढंग तो। बढ़िया तो बनाया होगा, घी तो मैं ही ले थी बढ़िया वाला। हलवा तो बढ़िया बण रहा था और लेण नै जी करा था, फेर मखा रहण दे, थोड़ा ही बनाया होगा। ले, थोड़ा कित बनाया था, इब तो मन्नै रजत खातर धर राख्या है बस, वो तो बाहर तै आया ही ना है, सुबह का गएड़ा। ए बेबे, रजत खातर धर राख्या है ना, थोड़ी देर में आवे ना जद न्यू भी कहेगा इन्हें गरम कर दे, अर फेर न्यू कहेगा, अक चाची, इब तो ये अच्छा ना लागता, बेरा ना किसा हो गया, खिंड गया। हाँ, इतना क्यों जी दुखी पाया करो छोरा खातर, गरम करके दे दिए माड़ा। फेर माँ गरम, एक तो भाई गरम गरम खावे, एक बासी नै गरम करे, ठंडा नै गरम करे, घी जम कोई बात ना, बालक सै, उसकी यही खेलण कूदण की उम्र है। अर जै इसे उम्र में घर में बंद करके धर द्यांगे, खामखा और बात सोच जागा दिमाग में। ये मैं तो यो डोड धिंगड़े रहे तीनू, थारा नै तो पहले भी सेवा करया करदी इनकी, इब थम आया पाछे टूक देणा बंद करया हमनै बालकां तै। ए माँ, ठीक सै, ले छोड़, मैं एक बार बाहर जा आऊँ सूं। कित जागी बाहर, उस तै मिलै कोनी के? किस तै? वा री छोटनी। बाहर के दाब रख्या बेबे थमने इसा? चाल तो ले, अर कह तो उसनै समझाऊं थोड़ी बहुत। ए रहण दे, खामखा ही न्यू कहती मैं सोऊं सूं, सिर में दर्द हो रहा। इतनी चिंता ना कर, हम के सीधी कहवांगे, बहाना सिर कहवांगे किमे थोड़ी बहुत, अक भी गाम सै, गाम में न्यू रहा करै, न्यू बोल्या करै। हाँ। दोनों कट्ठी ना जाइयो, फेर एक एक जाइयो। तू एक काम कर। हाँ। माड़ा गरम पाणी ल्या दे, हलवा खाया था, पाणी पीऊंगी मैं। चाय बना दूं तो तेरी खातर? गला में चिप रहा है। तू उसके धोरै जा आ, मैं वे घी के रुपये दे आऊं सूं। ठीक सै, दे आ जा। तन्नै भी बहाना चाहिए प्रिया बाहर जाण नै। बेटी, इतना हांडना ठीक कोनी गलियां में। बाहर रुपये तो दे के आणे पड़ेंगे, वा घर नै आओगी मांगण नै, जब सुथरी लागेगी। मन्नै दे दे, ले मैं दे आऊंगी, मैं के खा जांगी? तू रहण दे, इब जागी ना शाम के घर बड़ेगी। अर आपै न्यू कही जागी, घर नै संभालो, घर नै संभालो, अर इब न्यू कह सै, तू के करेगी जाके? और रजत भी उठी नै गेड़ा है, मैं उसनै भी ले आऊंगी। ये तो रुपये तो दे के आणे थे, मैं दे आऊं। और थमनै फेर हांडण का शौक हो रहा सै, न्यू कुहाण ना किनकी बहू हांडै सै। देख, हलवा खा के भी बाहर जावेगी। मेरे भूत चिपटेंगे, मैं खुद भूतनी रही। कोई बात ना, जा तू उससे मिल ले, मैं पाणी गरम करके ल्या के दूं, रुपये ल्या के दूं। ए, मैं कर दूंगी, तू जा रुपये दे आ, अर छोरा नै ले आ आंदणी। आगी समझ में? छोरा नै तो ले आऊंगी। हाँ, कह दे। पर काली कडेड़ा सै वो। ठीक सै, ले आइए छोरा नै भी, जा अर तावली बोहड़ लिए, कदे उड़ै धरी रह। पाणी ले आए माड़ा गरम करके तू। ठंडा तो न्यू ना पीऊं, खांसी उठेगी फेर। मेरे तै छोटनी बहू की भड़क रह सै कसूती, बेरा ना किसे दिमाग की है या तो, पार पड़ेगी के इसकी। ले। ले। जाऊं मैं उस धोरै। जा आ। पूछूं घर की उसकी, राजी खुशी सै कि नहीं। बूझ लिए यार, घणी बोलण की जरूरत ना सै। ठीक सै। आ गई बेबे? आ गई। के बात, आसंग कोनी के? किमे ना, सर सा दुखे था। अच्छा, सिर दुखे था, गोली ले लेंदी, चाय पी लेंदी। पी लूंगी, हाँ। मैं न्यू कहूँ थी, माँ तै मिल ली के? मिल ली, माँ तो उधर ही बाहर ही बैठी थी। हाँ, बाहर बैठी थी माँ तो। फेर पा दवाई कितने के रुपये दिए तन्नै? मैं क्यां तै दे थी? ना ए बेबे, रुपये तो देणे चाहिए सासू तै, तू पीहर तै आई सै। फेर पीहर तै आई तो? ए बेबे, मौसी नै ना बताई के तेरे तै तेरी माँ नै? मेरी माँ ने तो सब बता रखी। ए बेबे, बताई होंदी तो तन्नै देती, अर तू फेर देती तू माँ नै रुपये, तन्नै तो दिए ही कोनी। म्हारे तै बताई तो के मेरे माँ बाप ने के ठेका ले रखा, ब्याह दी, थ्या दी, सब कर दिया, अब क्या वे सब ये दे जाएंगे? ए बेबे, इसा के देणा था, 10 रुपये, 20 रुपये देणे थे, इमें के ठेका लेणा देणा हो गया? अर हम भी तो देवां हां, अर हम तो तिल तागा भी ल्यावां सासू के नाम का, अर सासू सासू का के सबका ही ल्यावां सां, अर तू किमे कोनी ल्याई? मैं तो किमे ना लाई। ए बेबे, ठीक सै, सही कही है किसे नै, जिसे लखण संस्कार दे हैं पीहर आले, वही बरते जाया करै सासरे में। अर तू म्हारे तै भी ना मिली, आए पाछे सीधी आके सोगी। फेर मेरा सिर दुखे था, आके लेट गई मैं। ए बेबे, लेट तो जांदी, कई दिन में आई थी, अर हम तो बाट देखां थे, को डाण आवे, को डाण आवे जीजी। अर तू भीतरे बड़गी आके नै। फिर अब तो आ गई। ए ठीक सै, आ गई, वो तो मन्नै भी दिखे सै। चाय पी ले। मन्नै भी बैठ जाण दे रे। ए आजा, तू आ गई, दे आई के रुपये? दे आई। ए माँ तै दे दिए मन्नै तो। अच्छा। अर रजत कोनी मिल्या के तन्नै, ल्याई उसनै? ना, माँ ही ले आओगी, मैं के उनके घर नै थोड़ी गई थी। और सुना आकांक्षा? के सुनाऊं? घर नै सब ठीक सै? हाँ, सब ठीक सै, के होवे था और? ए बेबे, मैं तो न्यू कहूँ थी ना जीजी नै, अक माँ तै पैर दबाई किम दिया के, न्यू बोली, माँ बाप ने के ठेका ले राख्या सै। हाँ, इसमें ठेका क्यों हुआ था? फेर मेरे माँ बाप ने के सारी बात का ठेका ठा रखा? के कह द्यां डिम्पल, इब अपणे कानी की ओर तो किमे समझा भी द्यां, इतनी दूर का आपां नै भी तो ना बेरा के हिसाब होया करे अर के नहीं। फेर के हो गया, आपां थोड़ी जा रहे हैं उड़ै, या आ री है उरै, इसने माननी देख आकांक्षा, या तो माँ कल्ली थी, ज्यां तै किमे बात ना बणी, अर जै न्यू कोई बाहर की बैठी रह तो वा के सोचै, अक इनकी बहू इसी ए है, सीधे सूखे पाके पैर दबा कर भीतर नै हो ली। ये गलत बात सै, कित्ते भी बाहर आवे जावे ना, तो माँ के पैर दबाया कर, मान तान करया कर किमे। ठीक सै ना? ठीक सै। हम तेरी बड्डी सां अर तेरे भले की कहवांगे। कड़ै गई ये? आवां माँ। इन्हें रोटी राटी खुआ बेटी छोरे नै, उड़ै बात करै था बालकां के गेल। देख क्यूकर माटी में हो रहा है। और रजत, नहाणा धोणा, कपड़े बदलना, किमे काम नहीं तन्नै? इसने कोई वो कोनी। मैं तो खेलूं था मम्मी। हाँ, खेले जा। माँ, तू एक बार इसका पाणी गरम धर दे, हम बैठे हैं, थोड़ी देर आवां सां। ठीक सै, और वो पीसे दे आई सूं मैं घी के। ठीक सै। कर आई सूं सारा हिसाब, ठीक सै ना? बतला ले। आकांक्षा, माँ बाबू के ठेके की इनकी बात ना होया करे। तन्नै तो म्हारी जिठानियां के भी पैर दबाणे चाहिए, पर अपनी तो बात छोड़, बाहण की जरूर हाँ, कम तै कम माँ का मान तान राख्या कर तू। और राजी हो जा, और किमे बात कोनी। और 10-20 रुपया में के हो है, नू बता, के काम चाल्या करे? आए बेबे, तन्नै सुणे भी सां, हम के बोलण लाग रे सां। ठीक सै। एक जवाब है इसने, के तो समझा दे। अच्छा, तेरा भाई उसकी संदीप की नौकरी की कह था, फिर के रह्या उसका? उसका भी तन्नै किमे ना बताया। फिर एक साल तो भी ब्याह को होया, कोई आफत आ गई क्या? हाँ ए बेबे, हम के म्हारी खातर कहवां सां, थारी खातर कहवां सां। इब आगे बालक होंगे, खर्चे बढ़ेंगे। अर तन्नै अपणे कुणबे का भी बेरा सै कितना बड़ा है, पार ना पड़े नू। फिर मतलब घर चला रहे हो तो क्या मेरे ऊपर कोई एहसान कर रहे हो? आकांक्षा, म्हारे प्यार का इतना फायदा ना ठावै बेबे। एक तो तेरा मनपसंद तो ब्याह कर दिया ना, म्हारे घर कुणबे में तो ये लव मैरिज चालैं भी कोन्या। अर इसमें एहसान आली तो कोई बात ए कोन्या। घर में चाहे चार भाई हो, चाहे पांच भाई हो, कमाणा तो पड़ेगा। अर संदीप इब कोई बालक ना रह रह्या, उसनै तू ए समझा। ए ठीक सै जीजी, मैं तो न्यू कहूँ सै खुद समझ जा, ज्यादा तो किसे नै समझावेगी। Our new करे, ये लत्ते बदल ले अर मुंह हाथ धो ले, चाह बणा देंगे, चाह पी लिए। चाल। सुथरा सूट पहर लिए कोई, गाल की भी आवेंगी। हाँ, ये इसे ना पहरा कर उरे गाम में, बाजू वाले पहर लिया कर, ठीक सै? ठीक सै। ल्याई होगी घर तै इब? ल्याई हूँ। आ जाए बेबे, चल मैं तो रजत नै देखूं सूं, रोटी खुआऊंगी ना, माँ छोह म्ह आ जाएगी, न्यू कहेगी, कह्या पाछे भी ना उठो तम तो। चल। इब्बे तो सुत्ती है के? तो क्या करूं फिर, सर में दर्द होवे तो मेरे। काम धंधा भी करा दिया कर घर आळां नै। काम ही करूं सारा दिन। तेरा सर में दर्द कैसे हो गया? फिर इतनी दूर से आई, सर में दर्द हो गया। हो लिया सर में दर्द है, किमे काम धंधा कर ले। फिर तुम तो छोड़ो, तुम बताओ, तुम्हारी नौकरी वाला कुछ होया क्या? नौकरी वाला तन्ने के टेंशन है, दाऊं कपड़ा रहा, दाऊं सारी चीज दुआण का लाग रहा। फिर नौकरी को तो बात करी थी, वहां से क्या होया उस? नौकरी वाला तो देखा, नौकरी वाला हो जाएगा, ना चिंता करे। चिंता मैं कोनी करती, चिंता थारे घर आले करें और दोनों मन्ने ताने मारे, तेरा आदमी कुछ ना कमाता। ना, मेरी भाभी तो इसी तो है कोनी। हाँ, तन्ने क्यों लगेंगी? तेरी तो ज्यादा लाडली है ना, मेरी दोरानी जिठानी है, और दोरानी जिठानी ना ताना देण की होए करें। तू चिंता ना करे, मैं उन तै मैं अपना आप बात कर लूंगा। और चल अपना काम कर ले। ठीक सै, मैं काम करूँ फिर। ठीक है। चाची, चाची, मेरी गैल खेल लो ना। मैं फोन चला रही, मैं कोनी खेल रही। खेल लो ना, बाद में चला लिए फोन। खेल लो ना। तो मैंने तेरे से एक बारी कह दी, मैं फोन चला रही हूँ, क्यों समझ में ही नहीं आती। रजत, के हो गया, रोवे क्यों है? मैं चाची तै न्यू कहूं था, मेरी गैल खेल लो चाची, मन्ने थप्पड़ मारा। जोर का थप्पड़। आए बेबे। फिर जब मैंने एक बार इससे कह दी, मैं फोन चला रही, क्यों परेशान करे जा बार बार? के धरया है इस फोन में? बालक है, जै इसने खेलण की कह दी तो खेल नहीं सके थी इसके गैल। ए बेबे, सारी दिख जाएंगी, छोरे कै थप्पड़ नहीं मार देगी? हम हाँ, भी कटे इसके घाव हो गए। के बात हो गई? अच्छा, इब तू घाव भी करेगी इसके? देखिए माँ, फोन चलावै थी बैठी बैठी, और जरा रजत ने खेलण की कह दी, देख किसा जोर का थप्पड़ मारा, पांचों आंगली छप री है। ओए, न्यू मारया करे सै? देखिए छोरा का लाल कान कर दिया तन्ने जमा। शर्म आवे सै के ना तन्ने किमे? हर चीज बर्दाश्त करण लाग रहे हैं, इसका मतलब यो कोनी कि सिर के ऊपर के फैलेगी। फिर मैं बार बार समझाऊं थी इसे पहले। यो समझाणा हो सै के? बालक सै, इसने बेरा है? फिर तू नाट जांदी, मारण का के मतलब था छोरा का? आज लग मन्ने इनती हाथ ना लाण दिया सै, तू दादी पाकगी 2 दिन की आयोड़ी। हाँ, मैंने कर दिए इसके घाव। आए, दो आंगल का छोरा, और फिर न्यू और का ऊपर तो मन्ने कित घाव कर दिए। या माँ ना, हमने इसका चार आंगली भी कोनी भिड़ान दे, न्यू भी कोनी करण दे आंगली ने। और तन्ने इसने इतनी बोलण लाग रही है। फिर अपने को अपने पास रखा करो, मेरे पास मत भेजा करो। हाँ, इब के घर ते बाहर काढ द्यां के इसने? अरे अपने का मतलब तेरा किम्मे ना लागता यो, इस घर में ना रहती तू। मेरे सराहने की जरूरत तो है नहीं। अच्छा, इब तू इतना बड़ा बाप की बेटी होगी जो तन्ने राह की बात भी ना कहवां। बाप तक ना वो पहुंचे। अच्छा, नहीं तो? देख ले, जबान की टूटी होड़ी। आए, पढ़ी पढ़ी सै तू, तेरे में लखण कोनी धेले का भी। कती ए कोनी। और यो घर सै ना खानदानी घर है, इतनी ऊंची आवाज में बोल ले ना, बाहर भी सुणे है लोगां ने। हाँ, लखन सो था सारे थमी लेके आ रही हो। ओहो, तन्ने के लखण सै, बैठी ने देवां खाण ने पीण ने, हैं? यो डोबरा ठा के बैठ जा सवेरे पहले मुंह ने पोत के। तन्ने नू कही थी ना, ये लत्ते बदल लिए, समझ में ना आती बात तेरे। देखा ना। शर्म हो तो हटा इसका। हाँ, सारी शर्म तो थारे ही आ रही। बोले ना घणी। देख ले, तेरे सामी क्यूकर बोलण लाग रही है। ये तो के बेरा मारेंगी कि ना, मैं तो सासू सूं, तेरा मुंह ना लाल बना दूंगी मार मार के, ज्यूकर छोरा का मुंह करया। हाँ, हाथ भी ना ला दिए। आए, के कर लेगी फिर? के करूंगी वो तो फेर ही बताऊंगी। ले। घणी नहीं बोल रही सै किमे। मेरे से फालतू बोलने की जरूरत कोनी तेरे। ए बेबे, मैं न्यू कहूं सूं। बोलो, दिखे ना थपेड़ा। माँ। मुंह फिर जाएगा एक में। बैठ जा नूना नौकन। माँ। मैं तो बैठी थी, तेरे सिर पे आके खड़ी हो गई। बेशरम है। चल। रहने दे बोरा, मैं चलवाऊंगी तन्ने फोन। आई बड़ी, म्हारे धोरे भी फोन सै, और तेरे तो बढ़िया होंगे किमे न किमे। ना, ये ले रही है। वो खसम ने कमाण की तो ना कहे, और उसने सिर पर बैठाण लाग रही है। बराबर आप हो रही है। आए, खर्चा तो हम काढां इन दोनों का, और फिर भी देख कितनी बोल रहा है। बोलण बोलण की ए सै या, और कहियो फैशन करण की सै। माँ बापां ने किमे सिखाया हो जद करे ना। आधा गात दिखे। चाले। जा भीतर जा। थारे सिखा। कितनी बोले सै। माँ, समझा लिए इसने। आज तो मैं रुक गई हूँ, ना हाथ मेरे भी सै, मैं भी ठा सकूँ सूं। कोई बात ना। रजत, आज के बाद ना जाइए इसका धोरे, ठीक है? तो तू क्या करे था इसका धोरे? तन्ने नहीं बेरा इसी सै या? इसने के बेरा बालक ने, तू भी इसी बात करे है। फिर बालक का क्यों इसका धोरे नाटण लाग रे, जब इसका धोरे ना बैठ। कोई बात ना, क्यों दिमाग खराब करो, चलो। एक हो रहा सै दिमाग, रोज की कहानी होगी या तो। फिंगर ती कहनी पड़ेगी।